आज मन का सब्जी बनात हे जी? कुकुर मुता। कुकुर मुता मत बोलो। अच्छा, खोखड़ी कथे। खोखड़ी कथे। खोखड़ी। मस्त। ये देखो, ये देखो, ये पहले डिजाइन बता लो ना, डिजाइन बता मोला पहले। सजाई की तैयारी। संगवारी हो, सब्सक्राइब करो मोर चैनल ला अउ दबा दियो घंटा ला, ताकि आप मन ला सबसे पहले मोर वीडियो देखे बर मिले। आज मन का सब्जी बनात हे जी? कुकुर मुता। कुकुर मुता मत बोलो। अच्छा, खोखड़ी कथे। खोखड़ी कथे। खोखड़ी कथे, अब बहुत जगह पुटू कथे। 3 दिन ले खोखड़ी खात हन। देखो, ये ऐसे खोखड़ी, एकर ओकर डंठल। हाँ जी, ये देखो मस्त, अतेक लंबा के। और ये वाला देखो, ये देखो मस्त छाता ये जैसे। ओकर ले भी बढ़िया बड़े। ओकर ले बड़े रहिस ना, एकर छाता लो, ओढ़े काम आही। बरसात में बचा ली तुमन ला भीगे से। ये देखो बड़े साइज के, मस्त। और ये जो हमर साइड पुटू बोलथे वाला पुटू, मतलब बिना डंठल वाला, गोल गोल वाला, एला दो दो टुकड़ा काटा गिस हे, ताकि अच्छे से पके ला पहले उबाला जाता है। ये देखो पुटू, और ओला हमर खोखड़ी बोलथे, बाकी जगह में शायद ओला भी पुटू बोलथे। हाँ हाँ हाँ, मस्त। बरसात में पुटू, खोखड़ी और घोंघी और ये परवल के सब्जी। और मछली, ये आजकल नहीं मिठाए, बरसात में नहीं मिठाए। हाँ, हमन ला घोंघी चाहिए, मछली चाहिए और पुटू चाहिए और खोखड़ी चाहिए, बस बात खत्म। तो जइहो ना उठाए, बात खत्म। बात खत्म। घर में बैठे बैठे कुछ नहीं। दिखात हन आज के डिश, जो कि मस्त बनिस हे कुछ कुछ ना। ये है का पुटू बोलो जी? कनकी। एक कनकी और पुटू ला मिक्स करके कनकी पुटू बनाए गे हे। और ये है सूखा वाला सब्जी। सूखा वाला खोखड़ी। ये पुटू चे, पुटू चे? सूखा वाला पुटू इतना से। अच्छा, सूखा वाला पुटू है। हाँ, और एक खोखड़ी सब्जी। अच्छा, ये सूखा वाला पुटू है, ये अलग है, खोखड़ी सब्जी है। और चरहोटा गुड़ा है। चरहोटा गुड़ा है। परवल सब्जी। परवल सब्जी है, दाल है, ये है, वही चे ना? वही चे ना। अब ये दे आलू और चना। चना। मटर। वाह, तो आज के पुटू, लेकिन खोखड़ी मोला काबर कम मिलिस बताओ? काबर की कम रहिस ना। अतना सारा खोखड़ी और ये दे दू दाना उसमें देखा रहे ना, देखो। चार ठो रहिस, चार। बड़ा, बड़ा, बड़ा। आंगन में एक ठो गार्डनिंग किया जाता है। ये देखो, ये कुछ पौधा मिलिस हे और ये हमर यहाँ चौरा है। ये नींबू के पेड़, ये बिही के पेड़, ये आमा के पेड़, पौधा समझो, लेकिन फलथे पूरा। तो एकर चारों साइड में लगा दिया जाए पौधा ला। ये देखो, और ये चिरई गोड़ा के का बोलथे, अब देखो, जो भी है, देखो नॉर्मल। अब एकर बाद में यहाँ लगाए जाही मस्त वाला पौधा। ये देखो, ये देखो पौधा छोटे छोटे, शायद तक भाभी लान दिस हे। तुहर भतीजी लान दिस हे। चलो, कहाँ लगाना है ये? पहले डिजाइन बता लो ना, डिजाइन बता मोला पहले। एक, दो, तीन। इसके बाद में कि ये थोड़ा सा बड़ा चौड़ा लेके आबो। वो भी बन जाही ना। जैसे यहाँ पे, हाँ। यहाँ पे। चलो, यहाँ मारो आराम से। एमा ना और ही बड़े वाला चल रही है मेरे को। एमा? चलो, यहाँ करो। तो एला घेरा लगा तो यहाँ से दो। यहाँ शुरू करो। तो सामने से मैं पूजा करता हूँ। यहाँ से करो तो। चलो डालो, डालो। यो, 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 यो। पौधारोपण, बरसात में आंगन को सजाई की तैयारी। यह एक गेचुआ थोड़े मर गिस। ये देखो, पहला पौधा रेडी। एक ही जगह खोदो ना, एक ही जगह ढप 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 मारो। ठीक है। बस, ये दे। ये दे गेचुआ, ये दे गेचुआ। बेचारा कहाँ गिस गा? ये दे, ये दे गेचुआ। ए, टड़ंग, टड़ंग, टड़ंग। बेचारा। अतना दूर दूर लगाओ, बड़े बड़े होथे का? तो बड़े बड़े पेड़ होथे। देखो। एक ये है। गार्डनिंग ये होथे। चलो, ये छोटा छोटा केचुआ है ना, बहुत सारा, ये मर जात है। हर जगह केचुआ है, तुम्हें मछली पकड़ने जाना चाहिए। मछली रहिथे तभी, मछली मन पीला पीला है। तभी। देखो। एला ओ किनारे किनारे में लगाना दीजिए कुआं के। ये देखो, ये हमर चौरा के पास में लगत जात हे पौधा, ये बड़े होही, तेकर बाद देखा हमें सारा पौधा यहाँ बड़े बड़े हो जाही चौरा के पास में। देखो, अड़का जात हे। ये गार्डन वाला फूल हो गिस हे, अब एला दिखाबो बाद में, जब ये बड़े बड़े हो जाही ना। देखो, यहाँ से लगिस हे चौरा के चारों साइड में ये मुर्गी मन, सा, सा, सा। ये देखो, यहाँ छोटे छोटे फूल लगिस हे। ये देखो, यहाँ से लेके ऐसे करके लगाल हे। और ये साइड में मैडम जी बर्तन धोत हे। ये देखो, यहाँ ये दो पौधा खुद से जाम गिस हे, काबर कि ना यहाँ बीजा गिरे रहिस होही, तेकर ले अभी बरसात में जाम गिस। बाकी एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10 करके पूरा मैं वहाँ तक लगाया हूँ। देखो यार, दोबारा जब होही ना, जब बढ़ जाही, ओकर बाद दिखाबो मस्त। संगवारी हो, अगर वीडियो पसंद आइस होही त लाइक कर दो और चैनल ला सब्सक्राइब करे ला बिल्कुल मत भुलाओ। आप मन के एक सब्सक्राइब करे से हमर मन के उम्मीद बढ़थे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।